वाह वाह। आई अभी अभी हेरुआ सब माननीय सुनील दीवाना जी वहाँ के मुखार से सुनने के मिलल। हाँ बड़ी बढ़िया डफरा रुआ गईनी है महाराज। बहुत सुंदर बहुत सुंदर। रौरे गौनी रौरे बुझनी का अंतिम बेरा बा कुछ बोलल नहीं चाहत लेकिन का करी रौरा जो कुकुर वाला गीत गईनी है एकदम रउआ में सूट करत ऐसे कि रउओ कुकुर न पिली नियर जरूर बोलता नहीं महाराज। हाँ जी आ एगो बात और हम देखनी है आ राजेश भैया के जौन माइक बा ऐसा भर मुठा धरत रहे बुझाते उखाड़ लिए कबो बीमारी से धरते रहे कबो बीमारी से। हो महाराज माइक यही तरह पकड़ जाला गाई मुंह से गावे के बा। लेकिन आई गीत सुनी हरे के सिखत हरे के व्यास सुने गीत गौनई का हो गौनई में कुछ ऐसा बोले बतियावे के चाहे हाँ जी आ गीत भी ऐसा गावे के चाहे हाँ जी कि निक लागो बुझाओ जनता के। हाँ जी देखो एगो लड़का के दिल टूटता लड़का हुके इतना बा इतना दर्द से कांपता गलगलाता कि अचानक रोड पर गिर गइल बा। वाह वाह। हॉस्पिटल में गइल बा 40 बोतल पानी चढ़ गइल बा। एक तलिसावा जे बोतल लागत तब तक उनकर जान पहुंचल बाड़ी। कहता कि ई कैसे हो गइल है कैसे हो गइल है ई कैसे हो गइल है। लड़का कहता कि जा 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 जैसे हट जा बेवफा जा हट जाओ हट जाओ तारा को हम देखत नहीं खींचा तू लड़िया मत हट हट जाए जैसे कहत लड़का का कैसे कि उम्र भर हर छोड़ रहे के संग रहे के वादा बीच सफर में का साथ छोड़ेलू कैसन तोहार इरादा बा कैसन तोहार बतावा तू तो बीचे में साथ छोड़ दी तो जा जा हम तारा के माफ करो तनी ई शरीर जैसे बाप छोड़ दो जी ही है चाहे ही तरह तड़पती अब तहार का तू चानी काट लड़का कहता का जा भुला जा अब कलोरी आइल बाड़ू हो जा भुला जा अब कलोरी आइल बाड़ू हो जा राजू हो गए अब का तहर हो खोतट शादी हो इन भइल बर्बादी हो तहर हो खोतट शादी इन भइल बर्बादी तू अघाइल बड़ हो। अरे जा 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 भुला जा अब कलोरी आइल बड़ हो जा भुला जा अब कलोरी आइल बड़ हो जा भुला के देखो लगी जा जा और का लड़का कहता है कि रानी हम का बताएं अब तो लागत है कि शरीर हम छोड़ दे लेकिन पुरस्कार आ गइल बा अजय साइकिल स्टोर अजय शाह पंकज मोबाइल सेंटर
पंकज रंजीत बागी वहाँ तरफ से पुरस्कार मिल बा, हार्दिक अभिनंदन रहे। लेकिन लड़का कहता चिंता में देहिया गलवलू हो, काहे के नहिया लगवलू हो। चिंता में देहिया गलवलू हो, काहे के नहिया लगवलू हो। बताओ तहरा याद में इस शरीर में कई बोतल पानी चढ़ता, अंदाज नहीं मिलत हमारा। छेद हो गइल बा, छेद। बताओ तू काहे ऐसा काम कैलू हा, काहे ऐसा काम कैलू हा। हॉस्पिटल में बानी हो, चढ़ल 40 बोतल पानी हो। हॉस्पिटल में बानी चढ़ल 40 बोतल पानी, कमीले आइल बाड़ू हो। अब हम ना रुक, अब तू जा जा, हमार हाल मत पूछो तू। हर जा भूला जा, अब कलरी आइल बाड़ू हो। अरे जा जा जा, भूला जा, अब कलरी आइल बाड़ू हो। हाय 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 हाय। अरे जा हम ना रोको। और लड़का कहला से के रानी तारा याद में तो हम एकदम गलतानी, लेकिन तू सोचत हो खबू कि आशिक की बीमार पड़ल बा, लेकिन ना ना बीमार हम नहीं पड़ल, तू हमारा के रोगी बनाइए देले बाड़ू। कइलू जिंदगिया खराब हो, चेहरा भइल बेरोआब हो। कइलू जिंदगिया खराब हो, चेहरा भइल बेरोआब हो। बताओ आइलो बाड़ू तो कुछ मीठ मीठ बोले के, तो हमार दिहल निशानी तू फेरत कि है लो। अब तो हम आखिर इन्हें उन्हें जाते बानी, अब तारा के छोड़ी के हम अब जाता नहीं। बताओ ही फेर तारू, कम से कम निशानियों तो हमारा रखो। हमार दिहल निशानी हो, फेर दिहल रानी हो। हमार दिहल निशानी फेर दिहालू रानी, कमुस्काइल बाणू हो। और जब सोझा से जा, हम तारा के ना रोको, जा जा। ए धीरज भैया पुरस्कार आ गइल बा। के को सोनू मोबाइल, सब्जी मंडी, रानीगंज बाजार। वाह वाह, भाई के हार्दिक अभिनंदन रही। जय हो जय हो। उहो दिल के रोगी हमन, लेकिन कहता लइका का अरे जा भूला जा, अब कलरी आइल बाड़ू हो। जा भूला जा, अब कलरी आइल बाड़ू हो।
हो दरना बताओ अब हम का बताइए दिल के हाथ। ये संदीप बेदर्दी जी अब तारा से को हम बात कहतनी। संदीप बेदर्दी हल्दी लागोता परदीप प्यारा के प्यार भागोता। संदीप बेदर्दी हल्दी लागोता परदीप प्यारा के प्यार भागोता। बताओ तू आके सुलह करता रुक जाए तो ये हमार राज तू हमरा को भुला जा। ई जान अब केहू और के हो गई तू हमरा के भुला जा। सुलह करता रू आके करो तारू सुलह अपन खोज आइलू दुल्हा हो। आके करो तारू सुलह अपन खोज आइलू दुल्हा में भुलाइल बाड़ू हो। अरे जा जा अरे जा भुला जा अब कलोरी आइल बाड़ू हो। जा भुला जा अब कलोरी आइल बाड़ू हो। जा भुला जा अब कलोरी आइल बाड़ू हो। अच्छा भैया हम प्रदीप प्यारा यही अंतिम गीत के साथ आप सब श्रोता समाज के नमस्कार करतनी आशीर्वाद के इच्छा रखतनी। हमरा उम्मीद बा कि सबके एक केसट के गीत पसंद जरूर आई।